अलख निरंजन, अलख निरंजन, का हाल चाल बा बाबू लोग? अरे ये साधु बाबा, अरे आई सुनी बैठी, बड़ा थाकल मानल लागत तनी। ये घाम में कहाँ से आवतनी? आई बैठी, हम आपके पानी पियावतनी। ये बाबा ठीक है बच्चा, हमहू के प्यास बहुत तेज लागल बा, तनी पानी पिया दा बाबू। बहुत दूर से आवत बानी, बहुत थक गइल बानी। अच्छा बाबा, एगो बात बताई, कहाँ से आवतनी? कौना नगर से आवतनी? आप लोग तो नगर नगर भ्रमण करी ना, कुल निक बाउर जानी ना, कुछ बताई बाबा, आखिर आप आवत कहाँ से बानी? अरे बच्चा, का बताई, हम तो बहुत दूर से आवतानी, जिला संत कबीर नगर से। वहाँ एगो ऐसन घटना घटल बा बच्चा, ऐसन घटना घटल बा कि पूरा यूपी बिहार के झकझोर के रख दिले बा। ऐसन बात बा का बाबा? आखिर तो हमन का वंचित बानी जब वो बात से, तनी विस्तार से वो बात के बताएं, तनी हमनों का जानल सुनल जा, आखिर का बात बा, कौन घटना ऐसन घट गइल बा? ये बाबा का बताई बच्चा, जमाना के दोष बा, आ घोर कलयुग चल रहल बा। ला हम तो के अपने गीत के माध्यम से समझावत हैं। घर परिवार रोवे, छछने परान हो जहान छोड़ के चल गईली। मालती चौहान हो जहान छोड़ के चल गईली। घर परिवार रोवे, घर परिवार रोवे, छछने परान हो जहान छोड़ के चल गईली। मालती चौहान हो जहान छोड़ के चल गईली। मालती चौहान हो जहान छोड़ के चल गईली। गोदिया में बबुआ के देखली ना मुहवा, केवाना करानावा से चल गईली उहवा। गोदिया में बबुआ के देखली ना मुहवा, केवाना करानावा से चल गईली उहवा। मिट गईली उनका से जुड़ल पहचान हो जहान छोड़ के चल गईली। मालती चौहान हो जहान छोड़ के चल गईली। रहली यूट्यूबर जाने यूपी बिहार हो, सारा सब्सक्राइबर से मिलत रहे प्यार हो। रहली यूट्यूबर जाने यूपी बिहार हो, सारा सब्सक्राइबर से मिलत रहे प्यार हो। काहे बिगड़ गईले विधि के विधान हो जहान छोड़ के चल गईली। मालती चौहान हो जहान छोड़ के चल गईली।